मां वई त वरी मां न मिलंदी। ॿियो हुस्न या बि रब जी नेमत आहे। हुस्न जेको आहे चेहरे जी या जिस्म जी रौनक बार, इहा अलाह ताला जल शानो जी अता आहे जेका मुफ़्त में मिलंदी आहे। पैसनि ते माण्हू ख़रीद करे हुस्न ख़रीद न करे सघिबो आहे। अलाह ताला ख़ुदि पंहिंजो फज़ुल फरमाए, जंहिंखे जेतिरो ॾिए। आईने जे अॻियां हर को हसीन आहे। कहिड़ो बि माण्हू हुजे न आईने में ॾिसंदो सम्झो त मूं जहिड़ो ॿियो दुनिया में सुहिणो आहे ई कोन। सो इहो हुस्न बि अलाह ताला जल शानो जी नेमत आहे। इन अल्लाह जमीलुन व युहिब्बुल जमाल। अलाह ताला सुहिणो आहे ऐं सूंहं खे पसंदि कंदो आहे। जंहिंखे अलाह ताला हुस्न ॾिनो आहे उन जी पंहिंजो हिफ़ाज़त करणु ऐं उनखे पंहिंजो ज़वाल खां बचाइणु, इहो बि माण्हू जे मथां हक़ु आहे। पंहिंजी जान जी हिफ़ाज़त करणु, पंहिंजे हुस्न जी हिफ़ाज़त करणु, पंहिंजे जमाल जी, पंहिंजे सुहिणनि इख़लाक़नि जी, पंहिंजे सिहत जी हिफ़ाज़त करणु, इहो बि ईमान आहे। क़ुरान शरीफ़ में अलाह साईं फरमायो आहे त ला तक़्तुलू अनफुसकुम, पंहिंजो पाण खे मारियो न, पंहिंजो पाण खे तकलीफ़ में न विझो। इन अल्लाह कान बिकुम रहीमा, बेशक अलाह साईं तव्हां सां वॾी बाझ करण वारो आहे। सुभान अल्लाह। अलाह जॾहिं तव्हां सां बाझ करण वारो आहे त तव्हां छो था पाण खे तकलीफ़ में विझो। टियों, जवानी इहा बि रब जी नेमत आहे। जवानी जेका आहे यानी 17 साल 18 साल वेंदे 40 सालनि ताईं, 35 साल 37 साल 40 सालनि ते दंग थी। 40 सालनि में माण्हू जूं जेके जिस्म जूं तवानायूं कुवतूं मुकमिल थींदियूं, उरूज ते ईंदियूं, उन खां पोइ वरी ज़वाल शुरू थींदो। वमन नुअम्मिरहु नुनक्किसहु फिल ख़ल्क़। अलाह ताला फरमाए त जंहिंखे असां वॾी उमिरि ॾींदा आहियूं उनखे वरी तख़लीक़ में पोइते मोटाईंदा आहियूं। कुवतूं वरी कमज़ोर थियणु शुरू थींदियूं, अखियुनि जी नित घटिजंदी वेंदी, हाफ़िज़े जी कुवत घटिजंदी वेंदी, आसाबी कुवत घटिजी वेंदी, जिस्मानी साह सत डपु होरियां होरियां वरी घटिजणु शुरू थींदी। जवानी जेका आहे न उहा अलाह जी वॾी अज़ीम नेमत आहे। जवान माण्हू खे छॾियो चैनल तां टपियो वेंदो हुयो। ओड़ो माण्हू वीचारो कसी ईंदी अॾु अची ईंदे बीह रहंदो। पोइ वरी माण्हू लठ जो सहारो वठंदो, वरी नज़र कमज़ोर थी वई त चश्मे जो सहारो वठंदो। पोइ माण्हू वीचारो आजिज़ थी पए थो। ऐं जवानी में माण्हू खे बीमारी आहे त धकु लॻो या चोट आई त बि सही वेंदो, हुनखे परवाह न हो। ओढ़ो थींदो त पोइ जवानी वारा धक वरी उथली पवंदा। पोइ चवे त चवां थो ॾाढे ते कावड़ चाढ़ियां त चढ़े नथी, हीणे तां कावड़ लहे ई नथी। हीणे तां कावड़ लहे ई नथी। कुराड़ पाए हीणाए उन ते पोइ बीमारियूं मुसीबतूं आफ़तूं उन्हनि जो हमिलो थी वञे थो। ऐं जवानी जे वक़्त में जेको माण्हू अलाह खे यादि करे, रब जी बंदगी करे, फर्मा बरदारी करे, त इहो जवानी जी इबादत नबीअनि जी इबादत वांगुरु शान वारी अज़मत वारी आहे। सुभान अल्लाह। हदीस पाक में आहे त अशाबु ताइब हबीबुल्लाह, नौजवान जेको जवानी जे वक़्त में तौबा ताइब थिए, अलाह जे दर ते मोट करे, त इहो अलाह जो हबीब आहे, अलाह जो दोस्त आहे। ऐं जंहिं जवानी में अलाह जी इबादत कई, जवानी में रब जी बंदगी कई, रब जी फर्मा बरदारी कई, पंहिंजी जवानीअ में हबीबन करीमन फरमायो त वशाबुन नशा फी इबादतिल्लाहि तआला, सही बुखारी में सही मुस्लिम में हदीस आहे, उहो नौजवान जेको जवानीअ में अलाह जी इबादत ऐं बंदगी करे थो,
क़यामत जे ॾियारे इहो अर्श अज़ीम जे साये में हूंदो। सुभान अल्लाह। यौम ला ज़िल इल्ला ज़िल अर्शहु। क़यामत जे ॾियारे ॿियो को बि सायो न हूंदो सवाइ अल्लाह जे अर्श जे साये जे। इहो नौजवान जे जवानी में रब जे दर ते तौबा ताइब थियो आहे, नेक साले थियो आहे, चङा कम करे थो, अल्लाह जी इबादत में आहे, ज़िक्र फ़िक्र में आहे, मदरसे में आहे, इल्मु पढ़ण में आहे, मस्जिद जो पांधेड़ू आहे, चङे कमनि में मसरूफ़ आहे। इहो नौजवान क़यामत जे ॾियारे अर्श मुअल्ला जे साये जे हेठां हूंदो। सुभान अल्लाह। जवानी अल्लाह जी नेमत आहे, हुस्न अल्लाह जी नेमत आहे, वालदैन अल्लाह जी नेमत। इहे टे शयूं ज़िंदगी में हिकिड़ो भेरो मिलनि थियूं। जंहिं वटि इहे शयूं आहिनि उन नेमत जो क़दुरु कयो। हथों वञण खां पोइ अरमान कंदो, पोइ अफ़सोस कंदो, पर इहा शइ वई त वरी न मिलंदी। जंहिंखे अलाह ताला जवानी ॾिनी आहे, पंहिंजी जवानी जी हिफ़ाज़त कयो, पंहिंजे अबे अमड़ जी ख़िदमत कयो। अल्लाह साईं ॿिन्ही जहाननि जी भलाई। अल्लाह